दिन के शुरुआत हो गए हे। अब हमन जो सीजी बॉक्स के पहला व्लॉग हे, ते आज शूट होही। तो सबले शुरू हमन आए रहेन गीतेश भाई करा। गीतेश भाई ले तुमन इंटरनेट के दुनिया में बनेच देखे हा। अभी मस्त पेट भर खाए हन गीतेश भाई हा। तो हमर खानाबदोश बरोबर जिंदगी हो गए हे। नहीं, सेवा में थोड़ा कमीच हे भैया, पहली नहीं बता पाए। बने मिठाई, बढ़िया मिठाई। ए देख, कोडियो खाए हे, बने लागिस। मैं हाँ, का खाए हे? भाटा अउ एला स्मृति लोप हे। गोभी आलू, हाँ। हाँ, बहुत अच्छा लगिस हे। ए भुला जाथे कोई चीज जल्दी, एकर ज्यादा पूछना नहीं हे एकर से। ए दे अपन ए दे, अब रात कर हमन के विचार हे कि टेंट में रुकना हे हमन ला। का हे कि रात कन अगर होटल में रुकथन ना, त समय भर खराब होथे, ओकर बदला में कोई आउटकम नहीं आ पाए। होटल के भीतरी के वीडियो कोई देखना नहीं चाहे। तो सीजी बॉक्स व्लॉग हमन शुरू करे हन। ये हमर थार गाड़ी खड़े हे, स्कॉर्पियो भी बीमार हे, त अस्पताल में भर्ती हे, शिवनाथ एजेंसी नाव में, है ना। तो ये हमर पिताजी के गाड़ी, ते लेके निकले हों। अच्छा, एकर फायदा बहुत अकन मिलथे। एकर बाद एक ठन वीडियो चलही, त मैं देख लहा, कइसे हमन खेत म गाड़ी निकालत हन, त ओकर अलग सुख हे। शाम के मिलबो, फेर देखाबो का कइसना होथे तेला। आज बहुत मजा आने वाला हे, एडवेंचर होही, हमला विश्वास हे। अब एकदम दुख पा जाबो, तेहू ल देखाबो। जोहार। चली दा? चली, हाँ। चलो, चलो। और हम लोग आ गए हैं खेत में और हमारा थार चल रहा है। और मेरे साथ देवेश भैया जो गाड़ी चला रहे हैं। कुछ बातचीत करने के लिए मैं आया हुआ था, पीछे सब्जी के बगान दिखे, सोचा किसान से बातचीत कर ली जाए। इधर भी किसान हैं काफ़ी संख्या में, लेकिन जो मालिक है वो नहीं है। तब इस बीच में एक बड़ा सुंदर सा फूल दिखा, मैंने कहा आप लोग को दिखाया जाए। इसका नाम अगर किसी को पता हो तो कमेंट बॉक्स में बताइए। का हे, मोर व्लॉग में तुमन ला देखना हे कि का रांधत हन। तो आन दारी ले पूछ के रांधबो, लेकिन आज हमन ला गोभी बढ़िया ताजा हरा हरा देसी स्टाइल के मिल गए। भैया, तोला सर्दी हे त देला गाजर लेबो का? नहीं लेने यार, बताओ सर्दी बाहर बढ़ो दी। आने वाला साग खा ले। नहीं डालो, नहीं डालो। काटे चाकू धरे समझ। नहीं, ये फूला फूला डाल हूँ तो हम वही ओकर से निकाल दे। काट दे, काट दे। निम गई, चल ना। तो काम करते करते हम लोग बाजार आ गए और बहुत अच्छा लग रहा है और अच्छा है बस सब। अचानक हिंदी शुरू हो जाती है। काम करते करते इस बात की चिंता भी करनी पड़ती है कि शाम को खाना क्या है, क्योंकि दिन भर घूम घूम करके हम लोग रिपोर्टिंग कर रहे हैं, तो शाम को खाने की चिंता तो करनी पड़ेगी। तो इसलिए हम लोग सब्जी ले चुके हैं पर्याप्त मात्रा में। आज गीतेश भाई भी हैं हमारे साथ। पूरा सब्जी ले आगे, पूरा ताबड़। अब भाषा लेके तुमन कमेंट झन करिहा यार, छत्तीसगढ़ी हिंदी सब चलथे हमन के, है ना। मोर बन चलथे छत्तीसगढ़ी से गोठियाओं, नीचे का। लेकिन ओतका बड़े दर्शक वर्ग रतिस त तो, है ना। तो मैं चाहता हूँ कि हमारा वीडियो छत्तीसगढ़ के लोग भी देखें और बाहर के लोग भी देखें, स्पेशली व्लॉग। क्या हो, अचानक गीतेश भाई कहिस, भैया बहुत बने चलाता हूँ के, आ जा, आ जा। अब गीतेश चलाही, मैं बैठे हूँ आराम से। भैया बैठी, मैं चलाऊँ गाड़ी। ये तो अरे भाई, मोला चला नहीं भाई, तू चला। मोला बाइक अगर रतिस ना गीतेश भाई, हाँ। तो मैं तोला ले देते। गियर तो सेम रहे ना भैया? सेम, सेम, सेम। जितना था, जितना। थोड़ा से 2 मिनट लगे हाथ जमत मार, कोई दिक्कत नहीं है। गाड़ी अगर बाइक रतिस ना, हाँ। तो मैं नहीं चला देते तोला। हाँ। का बे जानथस? हाँ। मोला राइडिंग के ना बड़ा शौक है। अरे हाँ, गाड़ी चला चला के मोर फेवरेट काम है राइडिंग। बना सकता हूँ, लेकिन वीडियो जो है स्टॉप करे लगी। ये हमारा जो है हमर सीजी बॉक्स चैनल में एक ठन प्लेलिस्ट में जब जहाँ तो वहाँ है किसानी, किसानी के आशय ये है कि जेन भी छत्तीसगढ़ राज्य में अच्छा खेती किसानी करत हैं, तेमन के बारे में हम दिखाई, है ना। तो आज हम एक ठन बालोद जिला के बारी पहुँचे हैं। ए दे बढ़िया केरा बारी लगे है। तो अब इहाँ हमन का रिकॉर्ड करबो तेला तुमन, घुनघुट्टी भारी है यार, का बताऊँ। इहाँ हमन का रिकॉर्ड करबो तेला तुमन सीजी बॉक्स के चैनल में जाके देख सकत हा। कौन सा सेगमेंट में, जो प्लेलिस्ट है, तेमा जाके देखिए। जितेश भाई, हम अब टेंट लगा के तैयारी शुरू करत हन। कैसे लगी है? नट बोल्ट वोल्ट है? मोर ख्याल से एक टेंट ऐसे अलग से निकली, एक और कवर भरे। ठीक है, ठीक है, रख दिया। और रख देता हूँ। अरे, उद्घाटन नहीं होय का? नहीं होय ना, आज उद्घाटन करत हन। पहली, हाँ, उद्घाटन है। हाँ। डिस्ट्रिक्ट। नहीं समझ में आही तो ओकर मेनू दे हे। ये तरी का आइटम है। भैया, ऐसे टाइप से, अरे, समझ में। हाँ, हाँ, वो रांध, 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 दे, ये दे, स्टिक के काम है अब। अच्छा, ये हरे गुरुजी। ये दे, खुला जात हे, हाँ। और लगा जात हे। ठीक है। दिमाग नहीं लगाना है, अपन मन के फिट हो जाए। अच्छा, जी, जी। जेन जेन जॉइंट है ना, तेला तेला ठीक कर जाओ, बस लगा जाना है। ठीक है बाबू। योगेश, हाँ। बच के रहे, सतर्क रहे। ये दे, एक हरा में फिट हो गए है। जी। इधर धर तुम ना, इधर। भाई भैया डाहन ले, भैया ला। भैया ये दे। अच्छा, इसे टाइप से फिट होही लगत मोला। ये धनुष बन गए ना रे? हाँ, हाँ, हाँ। धनुष बन गए। हो गया रे? हाँ। अब आगे ते में। तो इसन टाइप से जो है, लगने वाला है। बहुत अच्छा लगा अभी। अच्छा लगा थे? लगे के बाद और अच्छा लगे। जय श्री राम। ये डोलना बंद हो जाएगी। अच्छा, ये उला फिट करे लगी ना तो इसमें। हाँ। लगाए बहुत टाइम लग गया। हुक लग गया क्या? अच्छा, ऐसा नहीं। ये ओला ओमे लगा। हाँ, ओला दे पार दे। जी, जी। ठीक है। हाँ। ये अंदर खुसेरे लगथे का? वो हरा के अंदर में थोड़ा खुसेरना है। भैया, तो फाइनली रेडी है अपन के, ये का बोलते हैं, ऊपर में लगी, लगा तो, लगा तो। बन गई टेंट का। जबरदस्त। ये नीला कलर की। ना। ये हो गए? सब हुक लग गए ओकर? हाँ। अब वो लगे ऊपर कवर ला ओकर। ढाके की सीध मत आए, चल। भैया। चल ना, एक ठक ला लगा दे ना, खाए पिए के हे करथन, तान फिर एला लगा दे। रुक, रुक, चेन कति बार है सर? खिड़की पारे है, पार हरे भैया। हाँ, ओती है, चेन है, ओती लेके चल। कोई चीज है क्या? ऑनलाइन मंगा लगा भैया। नहीं, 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 गलत, गलत। भैया, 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 एक ये मिनट। पार ला, वो छोड़ ला धरते हैं। योगेश, एक हुक दे दे, तरी वाला। हाँ। कपड़ा है एक ठन, मतलब वो हुक बने है, फंसाए के। अब भैया, देख। वो दी, दी, डाल दे बाप। डाल दे, दिखा दे। ये बने हैं रे? हाँ। ये वैसे हो गए, फंस गए, ये। भैया, इधर देख तो, ये थोड़ा खटका है, ये लगा रहे हैं। ये जो है ना, खिड़की वो ये देगा। वो गड्ढा है, ये दे, अच्छा। उठाओ ना। अच्छा। ये वाला हटा दो। हाँ। हट गया? ये दे? हाँ। एक गड्ढा भी। ठीक है। ठीक है? तो ये आ गया ना? ये ना, ये दे दे। अच्छा, अच्छा, ठीक। ओके सर, एक नंबर। आप बिजी भैया। आप बिजी हैं? काबर नहीं? एक घाव समझ में आ जाथे तो हम टेंशन मन में आशंका बहुत है यार। थोड़ी भाई, ये वाला कौन खुसेरिस? भैया खुसेरिस का जी? बहुत गलती खुसेर रहे ना शुरू पे तो इसको। एक गलती हो गई। ये चौड़ा रहिस गा, कैसे पतला हो गया अब? तो जग तो आराम से सोधी। टेंट था वो, लेन था वो दिन। जब दुकान का रात में ना, मैं आता हूँ। गलती से घुसे पा रहे हो, पाइप के अंदर में है। एक नंबर, ये देख, क्या बेहतरीन बन गया भैया। चौड़ा करा, चौड़ा, कति करके। ठीक है ना, हो गया ना। नीचे भुइयां में सुतबो मान के चलो। चलो, ओला बाद में लगा लेबो भैया। मोर ख्याल से कुछ और चीज़ है मानो। स्टार्ट। तो हम लोगों ने जो एडवेंचर प्लान किया है, कहीं जाएंगे तो इस तरह से रुकेंगे, तो हम लोग की तैयारी हो गई है। आप देखिए पीछे, वहाँ टेंट लगकर तैयार है। अब केवल एक बात की चिंता है, कपड़ा बॉडी में है, मकान की व्यवस्था हो गया है, अब रोटी का बात है। तो इधर हम लोगों की तैयारी हो रखी है लगभग। सही बात है। ठीक है, गैस के चूल्हा भी लग गया है। गैस का चूल्हा भी लग गया है। हाँ। अब हम लोग यहाँ पर खाना पकाएंगे, खाना पका के खाएंगे और खा करके सट से सो जाएंगे। नहीं, गोठ बात करबो भैया। हाँ, थोड़ा गोठ बात करबो। हाँ। थोड़ा कन गोठ बात करबो, तेकर बाद आराम से हमन सुते चल देबो। तो ये नवा टाइप के एडवेंचर हमर बर। दू कैंप है हमर, तीन-तीन आदमी एमा आ सकत है, लेकिन दू आदमी कंफर्टेबल रहथे, तीन में ज़्यादा हो जाथे। चला, शुरू कर दन खाना वाना की तैयारी ला। सब्जी बन दूर हो गया का? नहीं, ठीक है, माहौल दूर है ना। ओकर तीन ठो बैटरी, दू ठो बैटरी? दू ठो है भैया। और डिम में करे कि फुल में करे बोला? हाफ में एकदम। हाफ में है ना? हाँ। गितेश भैया गोभी काटत हे। हाँ भाई। अउ एक झन भैया हे दे मटर ला छीलत हे, तबीयत खराब हे, तभो ले का करन, काम करे बर लागही। मुँह होती है। हाँ, लाइट के मुँह होती, काबर बहुत अबे तोर लाइट के मुँह होती है। मोर लाइट, हाँ, मैं दिखत हूँ, मैं सुबह से काम करत करत मोर हालात असना हो गए हे, मैं का बतावां, मैं मोहित ला सब काम ला करत हे, बाकी मन छीलत हे, टेंट ला गाड़, ओला गाड़, दुनिया भर के कहत कहत मोला एकदम टेंशन आ गए हे। कुछ टाइम बाद मैं जल्द ही तुरंत मैं ह जहाँ ये सिर्फ सामान है रे गाड़ी में। ओकर बाद थोड़ा सा माइंड फ्रेश करा, ओकर बाद मोला अच्छा लगही। काबर देखत ह, ए ठंडी में गर्मी लागत हे मोला, अउ एकदम कपड़ा वपड़ा चेंज करना हे मोला। दिन भर के तीती घूमत हन, फिर आगे देखा भैया मन के का हे, का हे भैया मन के मामला, तो देखा। ये देखे। कर दे यार, एक गोभी रख देना इसमें, एक गोभी मतलब बनाना भी। तुम कहना खाबो ना? अरे हाँ यार, अच्छा, अरे भुला गया हूँ मैं तो। फ्राइड राइस। फ्राइड राइस का आइडिया सुबह। भाई, आओ। ज्यादा बना देगा। ए भैया मन काटत पीटत हे, लाइट लोलती लगा दे हन, माहो ज्यादा हे त। अउ घर ला मैं जब मैं रूम से निकले त पूरा बर्तन वर्तन सब लेके आ रहे हैं, बर्तन वर्तन पूरा, मतलब मैं सोचे घर एक बर्तन उठा लवा, काबर हमर पास थार मात रहे हन, एक ठा गैस छोटे वाला ले हन अलग से, कुकर उक्कर घर में मैं सभी ला उपयोग करत हाँ। ये दे भाई मन दू झन उस ते मन अउ लेके आइसे। अउ बाकी ये दे, ये सबसे इंटरेस्टिंग चीज ये है कि कुर्सी ही मस्त, एला कुर्सी ले हन बैठे के लिए, बैठबो कहिके आराम से। अउ बैठे के बाद ये दे हमर गाड़ी है, ओकर बाद ये टेंट हो गए, ये दे दू ठा टेंट, ये दे गितेश भैया हन, ये दे हमर बर्तन भाड़ा, ई मेर खाना वाना बनाबो मस्त, अउ खाबो पीबो तहन काम करबो। अउ मैं सोचत हूँ कल सुबह जैसे होही त ग्राउंड है त थोड़ा से गाड़ियों चला रहा, अच्छा लगही मोला, काबर अभी नया नया स्टीयरिंग ला पकड़े हैं त। त लेवा ठीक है, आगे वो बताहा कुछ भी मामला रही त, तब तक के लिए फिर देखत रहा तुमन आगे के प्रोसेस ला। एडिट वेडिट जब नहीं होने, मूड खराब हो जाती थी। तो वो जगह ना, अगर वो भी भाई, आप मन इतना बड़े बड़े आदमी मन से मिला था, वो आपके साथ अगर वो डाली ना, वो भी भाई BTS दिखा ए भैया सुन ना, दसने लाइट में झिल्ली उल्ली लगाथे तो झिल्ली पूरा भर जाथे का? नहीं, वो का है, ओकर प्रोसेस समझ नहीं आत मोला। हाँ। बढ़िया और दूधिया में है। ये दे, देखा था। चलो, मटर डल गया भैया। सब डल गया। अगर हल्का नमक डाले पड़ी, नमक कति है? नमक ओइच मा है, वो डब्बा में। तो ये जो नमक है का यार? हाँ। ओ, हल्दी मसाला नहीं डाला जगह? तो रुक जा ना बाबू, अभी नमक है, जब तक पूरा भेद के चूर नहीं जाही ना, तब तक एला रहे दे इसमें। चावल अब देख नमक पूरा भेदही। और सुन, मेथी, मेथी है, मेथी है, लेके आ। मेथी भैया वही मेन है, धोक रखे हैं। मत ला, मत काट, ले आन बस। दे लान तो दे। धोआ है ना वो? धोआ गया ना? हाथ में बल रखे ना कोडी। हाँ। तो भाजी ला काटे भी नहीं पड़े। अब पूछ का होही। का होही भैया? अबे सनसिन, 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 सनसिन। अपन मन के चुरत रही। काम अतके करना हे एला। खोना हे बीच बीच में। नहीं, नहीं, हल्का ढक देने दे। अबे चुरत रही। ए, धीमा आंच में रख देना। बस। अब सब्जी का टाइम हो चुका है, अब इसके बाद हम डालेंगे टमाटर। देख सकते हैं आप, कितना अच्छा है, मस्त है एकदम। पानी मस्त बाहर निकल चुका है। अब डालेंगे टमाटर, अब आएगा मजा इसमें। अब इसको हल्का सा खो दिया जाएगा, ऊपर ऊपर ढक देंगे पूरा उसके टमाटर के, बस। अब इस तरह से करने के बाद इसको फिर ढक देंगे 15-20 मिनट के लिए। बस पूरी होगी। चावल बन गया है, सब्जी बनाना बाकी था। बाकी तो आप हमारा सेटअप देख ही चुके हैं, लाइट इधर, इधर और इधर टेंट है, सब व्यवस्थाएं हैं। फिर उसके बाद जब फिर करेंगे, फिर आऊँगा, मैं आपको बताऊँगा। अब बाकी प्रोसेस मेरे ऊपर छोड़ दिया गया है, मैं ही बना रहा हूँ। मोर जिम्मेदारी ये कि अच्छा भैया ला खवाना, भैया सिर्फ शुरुआत करथे, वो सब्जी ला काटथा मैं हा, सब कुछ मैं करथा हूँ, वो सिर्फ लास्ट में आथे और थोड़ा सा देखथे बस वो हा मामला ला, ओकर बाद बाकी बतात जाथे, तेकर हिसाब से मैं बनात जाथा। त तुमन मस्त आहा, ऐसे नहीं है कि तुमन ला मौका मिलही, अगर नेक्स्ट ट्रिप में हमन आबो तो तुमन एक बार जरूर मैसेज करहा सीजी बॉक्स में, तुमन ला ले जाए के जो मौका जरूर मिलही। स्टार्ट। दिन भर पोठ रिपोर्टिंग करे के बाद शाम के समय हो गए हे, है ना? और हमन अब एदे खाए के तैयारी करत हन। हमार गोभी आलू बन गए हे, भात चुर गए हे। अब गितेश भाई संग, मोर सौभाग्य हे, गितेश भाई संग बैठे हूँ आज मैं। मोर सौभाग्य भैया। अरे मोर सौभाग्य, मोर अरे भाई। मोर सौभाग्य भैया। मोर सौभाग्य यार। अरे यार, ना, ना। अतका राज्य के किसानी के बारे में मेहनत करथस। जी, जी। ये दुनिया में सबले बड़े पुण्य के काम का हे? जी, जी। कि जेन आदमी दुनिया ला भात खवात हे, तेकर संग भात खवाना। का बात। ते किसान आदमी हरस भाई रे। आप ये शब्द के साथ नहीं खेल सकते भैया। बस, बड़े बात है, लेकिन ते बड़े किसान आदमी हस राज्य के, कि जेमन ज्यादा सिखोथस कि धान किसानी कैसे करना है, जी। साग भात कैसे बोआथे तेला। हमन चाहथन कि दुनिया के हर लइका ये बात जाने कि साग भात चुरे में कतका टाइम लगथे, ओला उगाए में कतका टाइम लगथे, हाँ। 6 महीना, 8 महीना, है ना? कई ठन चीज ला आज केरा के खबर करे हन, कतका टाइम लगथे ओकर बर, हाँ। है ना? हाँ। ए दे आज हम भात जो है गोभी के साग हाँ। मस्त लपटाए ला मैं चुरा है, एक हाँ, मोरे ऊपर है यार, है ना? ये चिखबो अउ बताबो कैसे लागिस? चिख के बता बाकी तुम बिहन्ना के देखिया। चिख के बताएगा, हाँ। एक नंबर है भैया। नहीं चिखेगा। मस्त मीठ मीठ लागत। मिठा दे। मिठा तो आज के ब्लॉग यहीं तक। मोरे रांधे, लेकिन मिठा दे। तो आज के किस्सा खत्म करथन। तो वो थोड़े तो खराब लागत वाला। नहीं, माँ कसम एक नंबर लगे। सही में लगे ना? लगे। बच्चे के नहीं, ब्लॉग है, अच्छा लागत है। नहीं, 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 रियल में लगे। नहीं, हमारे ब्लॉग में ना लबारी नहीं चला है। अच्छा भैया। हाँ। अच्छा, जो है वो लागत है, हाँ। ठीक लागत है यार, इसे के। हाँ, तो ठीक लागत है वो। तो ठीक है भैया। अच्छा लागत है तो अच्छा लागत है। साहू जी के फेयर कमेंट लो। हाँ। साहू जी, कैसे लागत है? बढ़िया लागत है, एक नंबर। बने बने है? हाँ। बहुत बढ़िया। ये हमारे पापड़ा के संगी। तो ठीक है भैया, अब समाप्ति के घोषणा आज के नहीं, वो नहीं होए। अरे, हमर समाप्ति काल मझनिया होही। अरे, हाँ। ओके, भाई, हमर तो ब्लॉगिंग शुरू संझा कन होथे यार। अच्छा, सॉरी सर। ठीक है? हाँ, ठीक है कोडी, हाँ भैया। टेंट ला दिखा दे भाई। टेंट है, हमर टेंट है। अउ सुतबो। खाबो एदे सुतबो, एदे भैया मन खाना खाथे। अउ पीछे हमर थार है, जेला कल मैं सुबह बिन्हा 5 बजी, बिन्हा नहीं, बिहन्ना बे। बिन्हिया, हाँ। बिन्हिया, हाँ। बिन्हिया 5 बजी, तेकर बाद चाबी ल तो मैं धरे हाँ। बहुत बड़े ग्राउंड है, सोचा था दू तीन राउंड मैं अकेला मारहाँ, चुपचाप, काबर अभी स्टीयरिंग में मोर हाथ पहुँचे है। पिताजी देखत हे। कोई दिक्कत नहीं, पिताजी देखत हे ता। मैं भी गाड़ी ला कल दू ऐसे चलाहाँ राउंड में धीरे धीरे। ई मेर सीखा, बहुत बड़े भाठा है, मैदान है। अउ देवेश भैया एदे खाना खाथे, गोभी के सब्जी है, चना, आलू, मटर, प्याज व्याज सब है। वो भैया स्वयं अपन हाथों से बनाए है। अउ अगर भैया, अगर आप मन ला भी कहूँ ये हमर साथ घूमे के मन लगत हे, त सीजी बॉक्स में मैसेज जरूर करिहा। Comment, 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 comment. अभी नेक्स्ट ट्रिप कहाँ के रही बता दो। जेन सबले ज्यादा कमेंट करही अलग-अलग ब्लॉग में। हाँ, तेला हमर साथ वीडियो में। हाँ। तेन नोटिस हो जाही। हाँ। ओला हमन अपन संग में ट्रिप पर लेके चलबो। हाँ। अउ हमर संग वहाँ टेंट में रुके के, हमर संग रांधे पसाए के मौका पाही। मौका पाही। अब मौका पाही त मगर जो भी आहा भैया, काम मेहनत करने वाला इंसान मन यहाँ, बैठे वाला मन मत आहा जी। पहली ले बतात हाँ, आलू तुम ज्यादा काम नहीं है तुम्हारा, सिर्फ आलू काटना है, प्याज काटना है, बस अत्तेच काम रही। और बाकी भैया खाना वाना खात हे, हमन खात हन सब कोई। बाकी कल सुबह मिलबो नए ब्लॉग के साथ और नई शुरुआत के साथ। तभी के लिए मैं अलविदा कहत हाँ, बाकी सुबह उठ के तुमन ला बताहाँ अउ का का आगे प्रोसेस है। रात के 11 बज रहे हैं, हम लोग खाना वाना खा चुके हैं और अब हम लोग टेंट के भीतर सोने की तैयारी है। मैं हूँ और मेरा सहयोगी कोडी है, हम दोनों एक साथ यात्रा करते हैं, है ना। और ये टेंट है, टेंट आपको भीतर से दिखाता हूँ कैसे दिखता है। ये देखिए, ये सामने हमारा गेट है। गर्मी के दिनों में जो ब्लैक वाला एरिया है वो खुल जाता है, बट अभी ठंड का मौसम है, ओस पड़ रहे हैं। और आप कह सकते हैं, मुझे आज तक किसी भी यात्रा में आया हो, ये पहला अनुभव है जब मुझे किसी टेंट के भीतर सोने का मौका मिला हो। और मज़े की बात यह है कि ये टेंट हमारा है और हम लोग इसके भीतर सो रहे हैं। सुबह उठेंगे, मस्त black coffee without sugar, possible हो अगर, तो आपको दिखाएंगे, है ना। तो आप लोग हमारा ये व्लॉग जो है, इस व्लॉग को बनाने का उद्देश्य कुछ ऐसा नहीं है कि हम दिखाना चाहते केवल हम व्लॉग बना रहे हैं। बनाने का उद्देश्य ये है कि आप ये समझ सकें कि अगर आप कुछ करने का तय कर लें, कुछ आपके मन में आ रहा है कि हमको ये करना है, तो चुनौतियाँ और चैलेंजेस इग्नोर करो और निकल पड़ो। हम लोगों ने टेंट लिया, हम लोग निकल गए हैं बस यात्रा के लिए, और राज्य के अलग-अलग हिस्सों में छत्तीसगढ़ के आपको दिखाते रहेंगे। इस पूरे व्लॉग के दौरान छत्तीसगढ़ी कहीं सुनाई पड़ेगी, कहीं हिंदी सुनाई पड़ेगी, इसलिए कि हम इसको ग्लोबली करना चाहते हैं कि सब लोग हमको समझ सकें, सब लोग हमको देख सकें। तो रात का वक्त है, अब सोने का समय है, सोते हैं। सुबह जल्दी उठना है, क्योंकि सुबह उठ करके जो आसपास का नज़ारा होगा आपको दिखाई पड़ेगा। ठीक है, जोहार। कोडी भाई यार, जल्दी उतार दिया, ठीक है? Black coffee. Black coffee without sugar. Without sugar. गोरे बर चम्मच भी है। नहीं लगा तो मन की गुरुजी। गुरुजी का। सही है। बन गया। सुबह सुबह का टाइम है, पीछे हमारा टेंट, हमारी गाड़ी खड़ी हुई है और ये चमगादड़ की आवाज़ आ रही है, तो मैं उसको देखने जा रहा हूँ। हल्की धूप आ चुकी है, तो उसका एक फ़ायदा ये है कि टेंट के ऊपर जो ओस जमी हुई थी, वो जल्दी ही ठीक हो जाएगा। बड़ी संख्या में चमगादड़ है यहाँ पर, उसको मैं दिखाने की कोशिश करता हूँ। मेरे पीछे जो पेड़ दिखाई दे रहा है, इसमें चमगादड़ है, इधर चमगादड़ है और मधुमक्खी के बड़े बड़े छत्ते भी हैं इसमें। तो मैं आप लोगों को दिखाता हूँ चमगादड़, वो भी जूम करके। चमगादड़ आमतौर पर गांव से दूर पीपल या what, जिसको अपन छत्तीसगढ़ी में बर कथन, ओकर पेड़ में ही अपन लटके के व्यवस्था करथे। ऐसे लटक लटक के चमगादड़ सुतते रहथे। रात के कोई आवाज़ नहीं करे, लेकिन जैसे सुबह होही, तो एमन के आवाज़ आए के शुरू हो जाथे। अब ये चमगादड़ और मधुमक्खी के का संबंध है, मैं आज तक समझ नहीं पाया। काबर जेन पेड़ में मैं आज तक चमगादड़ देखे हूँ, ये मधुमक्खी के छत्ता जरूर नजर आथे। हो सकत हे कोई भी जीव जंतु ये सोचथे कि भाई सबले सेफ जगह में रहे जाए, तो अपन सेफ्टी ल ध्यान में रखते हुए मधुमक्खी भी छत्ता बनात हे। ये दे, वही पेड़ में चमगादड़ लटके हे। तो रिपोर्टिंग करते करते हमारे दिमाग में आइडिया आया कि क्यों ना व्लॉग शूट किया जाए। व्लॉग की भाषा छत्तीसगढ़ी भी है, हिंदी भी है। ये हमारा कोडी, हमारा साथी जो कैमरा के पीछे रहता है, इसको आप लोग देख नहीं पाते हैं, लेकिन अब व्लॉग के जरिए आप कोडी को भी देख पाएंगे। इनका नाम है कोडी उर्फ प्रदीप। अब इंस्टाग्राम आईडी इनका प्रदीप है, उसको बदल के कोडी करना है आज के आज। तुरंत के तुरंत। तुरंत के तुरंत। तो मज़ा आएगा। भी मिलने आए हैं। ये देखिए, हमारा टेंट रेडी है। अब इसको उठाने का टाइम हो जाएगा। ये गाड़ी भी खड़ी है हमारी।